नाज़रीन, सीता रोड में इंतजामिया जी नाअहली सबब तारीख़ी कब्रिस्तान समेत केतिरनि ॻोठनि मां पाणी निकाल न थी सघियो आहे, जॾहिं त शहरनि पंहिंजी मदद पाण तहत चंदो करे पाणी कढणु शुरू करे छॾियो आहे। उन हवाले सां ॾिसूं था राजा एन चना जी रिपोर्ट। सिंध हुकूमत ज़िले इंतज़ामिया ऐं चूंडियल नुमाइंदनि जी कन लाटारी ऐं बेहसी वारी रविश सबबि सीता रोड जे तारीख़ी क़ब्रिस्तान समेत केतिरा ई ॻोठ पाणी जे अताब हेठि रहिया। 2 महीननि खां वधीक अरसो गुज़रण बावजूदि पाणी न निकिरण सबबि शहरनि पंहिंजी मदद पाण तहत चंदो करे पाणी कढणु शुरू करे छॾियो आहे। मुख़्तलिफ़ फोरमनि ते आवाज़ उथारियोसीं, सोशल मीडिया, चूंडियल नुमाइंदा, बाला ऑफिसर, ज़िले इंतज़ामिया हुई असांजी, हितां जा जेके असांजा मुखियर हज़रात हुया जेके सरकारी दुर सां वाबस्ता, उन्हनि खे चयोसीं, पर अफ़सोस सां माना असांजो को दाद फरियाद न थियो। मजबूर थी करे सीता रोड जे दुकानदारनि, कारोबारी माण्हुनि, सीता रोड जा जेके असांजा सरमायादार आहिनि, उन्हनि पाण में मिली असांखे 1.5 लख रुपया में असांखे डोनेशन मिली चुका आहिनि, पर हालांकि जेको असां एस्टिमेट लॻायो असांजो 5 खां 6 लख रुपया हिते माना त ख़र्चो ईंदो। 2 महीना जेका कुदरती बरसाति पई, जंहिंमें हे तक़रीबन असांजो रहमानी साईं जो मुक़ाम, हैदर शाह जो मुक़ाम, दरगाहूं, टोटल ॻोठ हिन ढंढ बोड़े छॾिया। मां चंदो कैदी शहर मां उहे ट्रैक्टर 2 हणाया आहिनि, असां जटा हलंदा पिया हींअर बि अंदाज़न 1.5-2 लख जे अंदरि क़रीब असांखे चंदो थियो आहे। इहो चंदो कुझु बि न आहे, माना हिन पाणी जे निस्बत हे पाणी तमामु घणो आहे। घटि में घटि मां सम्झां थो त 10 लख रुपए जो ख़र्चो आहे। इंतहाई बेवसी जी हालत आहे। हेलो की बरसातुनि जेकी तबाही आंदी ऐं उनजो त पूरी सिंध में जेको आहे सो हिकिड़ो सिस्टम डावाडोल आहे। इहो हेलो की बरसातुनि सबबि हिते हिकिड़ी ढंढ आहे जेका उथलण सबबि हिन वॾी तबाही आंदी आहे। तारीख़ी कब्रिस्तान आहे, उनखे मिसमार करण ते कई क़बरूं ॼण ख़तम थी चुकियूं आहिनि, कई घर जेके आहिनि सो तबाह थियण जे करे वेड़ा वीरान थिया आहिनि। पर बदकिस्मती सां त सरकार नाले का शइ कान्हे। जेको कमु सिंध सरकार ज़िले इंतज़ामिया ऐं चूंडियल नुमाइंदनि खे करणु घुरिजे, उहो कमु ही नौजवान पिया कनि। हाणे ॾिसणो इहो आहे त छा सिंध सरकार ज़िले इंतज़ामिया जा चूंडियल नुमाइंदा हिननि नौजवाननि जी हौसला अफ़ज़ाई कनि था ऐं हिननि जी हिन कम में मदद कनि था, या पंहिंजी साॻी रविश बरक़रार रखनि था। कैमरा टीम सां गॾु राजा चन्ना, आवाज़ TV न्यूज़, सीता रोड।